ओ मुंजी माता ए मुंजा दाता अकुल दे ने गिराकन के क्लियर कराए नंजा खाता। ओ दया कर बख्श खाता क्लियर कर। अरे परे थी पियो बीमारी थी फैल जे। अरे चले मया उडे थी शिकड़े बेड़ा मास्क पायो उडे थी। हे एवरीवन केड़ो वाला माया द्रिवेन सारी तमारा सदा सिंधियानिज्म। भाई मोस्टली माण्हू घर में वेठा आहिनि, मोस्ट ऑफ द बिज़नेसिस बंदि आहिनि, पर हर शहर में जेके मोस्ट नंबर ऑफ दुकान खुलियल आहिनि उहे खुलियल आहिनि असांजे किराने वारे अंकल जा। असांजी किराने वारी वीडियो खे तव्हां काफ़ी पसंदि कयो त असां सोचो वाई नॉट पार्ट 2। त असां वटि काफ़ी माण्हू अहिड़ा आहिनि जेके दिलि सां ख़र्च कंदा आहिनि, बिंदास पैसा उॾाईंदा आहिनि, काई परवाह न कंदा आहिनि। पर अगरि तव्हांखे किथे रियल कंजूसाई ॾिसणी हुजे, रियल पकाई ॾिसणी हुजे, रियल ग़रीबी ॾिसणी हुजे त उहो तव्हांखे किराने स्टोर ते ई ॾिसणु मिलंदी। ॿाहिरि कोई केतिरो बि रईस लॻे पर किराने वारे अंकल खे ख़बर हूंदी आहे केरु केतिरो पाणीअ में आहे। भाऊ ब्रेड ॾिजो। अरे न ब्रेड है न अधु ॾिजो अधु। भाऊ अटो ॾिजो न। छाजो तो खपे? कणक जो, चांवरनि जो, इडली जो? भाऊ फुल्का पचाइणा आहिनि। फुल्का पचाइणा थी? अरे न कणक जो अटो ॾिस। घणे आहे भाऊ? 180 रुपया 5 किलो। भाऊ 50 ग्राम ॾिजो। 50 ग्राम अटो? 50 ग्राम अटो कॾहिं थींदो आहे? अरे वो एक्चुअली मां 2 फुल्का खाईंदो आहियां त हिकु पची वियो आहे, हिकु पचाइणो आहे, बाक़ी मम्मी पाणी वठी वेंदो जेको बि खपंदुसि। दे भाई दे, 10-20 ग्राम ज़्यादा ही देना। भाऊ सैनिटाइजर घणे आहे? 25 रुपया। भाऊ पैसा थोड़ा घटि कया, 50 रुपया ॾींदो। लेस भाई किराने जो स्टोर मतलब हिकिड़ो जंक्शन आहे। तव्हां जूते दुकान ते वेंदो जूतो वठी हलींदो, डॉक्टर वटि वेंदो दवा वठी हलींदो, पर किराने वारे वटि हीअं न आहे। किराने वारे वटि अलॻि ई ड्रामो ॾिसणु मिलंदो आहे। ठीकु आहे 5 किलो न? हाँ अचे थो अधु कलाक में। अचे थो दादी, अचे थो गिराक बेटा अचे थो। हाँ 5 किलो निकाल सामने वाली का। पिता रखो सब, मुझे सालो ची खणी ईंदो। दादा मां बदल न आहियां, कुझु बि थियो। घणी देर में ईंदो? दादा अधु मुने कलाक में ईंदो। मां कलाक में बंदि कंदोमांव। भाऊ मां तव्हांजो हुन फोन नंबर ॾेई थो वञा, पोइ नथो खणे त सम्झो सुम्ही पियो आहे, 2-4 दफ़ा लॻाइजोसि त पोइ खणंदो, पोइ खणी ईंदो तव्हां। दादा हाणे हे कमु करणु वेठा आहियूं असां? गिराकी ॾिसो तव्हां साले खे फोन कयो असां न रखंदोमांव। दादा रखो न दादा, अरे काई ॻाल्हि न, रखो तव्हां खणी ईंदो। तव्हां बंदि करण महिल ख़ाली हिकु फोन करे छॾिजोसि बसि। वो 5 मिनट गाड़ी ॾिजो न, मां मार्केट मां थी अचां खाली। मार्केट में थींदो, गाड़ी ॾिसां। राजो दुकान बंद करो, सेठ का गाड़ी देखने का है बाहर बैठ के। भाऊ राम राम। चल भाऊ छा खाईंदा पुट? इहो वॾो वठी थो ॾे न मस्तु। न इहो ई बड़ा खाओ ना बेटा। ॾियो भाऊ, इहो ई ख़र्चो बचे थो ॾियोसि। थोरे में ख़ुशि हाँ बेटा, हा न मुंहिंजो सोनू। ये भी ले बेटा। हलिया थैंक यू। हलिया। हे ॿार ख़ाली पिक्चरुनि में ॾिसणु मिलंदा आहिनि, असल ज़िंदगी में असां किराने ते अहिड़ा ॿार न ईंदा आहिनि। हाल आहे भाऊ, मज़े में आहे न? सब बढ़िया। बेटा कैलकुलेटर खराब हो जाएगा। पुट ॿई शइ खे मैच कयो आहे। गेम आई है। गेम न कैलकुलेटर आयो। गेम आ ॾिसो। अरे खराब थींदो छा खपेव? सिल्क पे सिल कले 50 वारो चॉकलेट न भाऊ रुपए न पापा सिल्क ही अरे अरे बे दुकान ते ईअं न कबो आहे, मस्ती करे दो। भले असां सभु फास्ट लाइफ जा हिकदमि हैबिचुअल हुजूं, सभिनी खे बिज़ी लाइफ फास्ट लाइफ वणंदी आहे, पर एक्सेप्शन त हर किथे हूंदा आहिनि। भाऊ दाल त ॾिजो। हाँ दाल 80 रुपये भाऊ। चांवर ॾिजो। 280 रुपये। घी ॾिजो। घी अची वियो तव्हां हाणे थियो 850 200। अटो ॾिजो। लूणु ॾिजो। लूणु बस। खंडु ॾिजो। हाँ ये खंड भी अची वियो। अंबचूर ॾिजो। दादा घणा आइटम अथव? दादा हे घणा आइटम थिया?
छह आइटम आहिनि इहे हे छह आहिनि न, बाक़ी टोटल 26 आइटम अथव। दादा तव्हां 26 आइटम में करे 26 चक्कर हणा मां हेरे ॾियो तव्हांजा धंधा बंदि आहिनि असांजो खून पीअंदो ॿाहिरि वञी बीहो ॾियो तो छोकिरो 5 मिंट बीहो ॿाहिरि हलो छॾायो टाइम पास ही ग्राहक बीठा आहिनि इसका निकालो चिट्ठी फटाफट खंड ॾिजो दाल ॾिजो चांवर ॾिजो भाई जॾहिं खां टेक्नोलॉजी अपडेट थी आहे असांजो दिमाग़ अपडेट थियण ई बंदि थी वियो आहे पर हिते बि किरानो वारो अंकल हमेशह अपडेटेड हूंदो आहे अरे 36 42 घणो थींदो तकिड़ो ॿुधाइजे यार हाणे तूं साल लॻाईने मोबाइल कढी बीहने कैलकुलेट करण में 36 42 कैलकुलेटर खपंदो न हीअं कीअं ॿुधाईंदुमि मां चए तो तकिड़ो ॿुधाए वरी चए तो कैलकुलेटर कढंदी हा वो अची वियो तव्हां सभु ॿियो कुझु कढणो आहे बस वो कयोसि टोटल 43 प्लस 32 75 75 प्लस 26 100 100 प्लस 49 150 प्लस 57 207 207 प्लस 46 253 253 प्लस 36 299 299 प्लस 100 393 393 प्लस 35 428 428 प्लस 26 454 454 प्लस 39 493 493 प्लस 115 608 रुपया बराबर है मैं चवंदा हूंदो 608 608 भाऊ चांहि त ॾिजो। भाऊ चांहि साम्हूं चांहि जो दुकान होॾे अथव भाऊ ये कमल टी पई आहे न चांहि पती उहा भाऊ तव्हां बि यार मस्ती था कयो दादा कंहिंजे मथां हथ खणी सघूं नथा मजाक मस्ती में हिक ॿिए खे चमाड़ो शिकीन आहिनि ॿियो छा भाऊ हे कमल टी मिली वेंदी न असांखे हर टाइम हा हा दादा असां वटि हलंदी आहे मूं वटि 12 ई महीना मिलंदव तव्हां एनी टाइम अचो असां पंहिंजे घर ई पीअंदा आहियूं स्टॉक हूंदो अथव मूं वटि भाई कोरोना जो टाइम आहे हर कंहिंखे घर वही वही सुस्ती अची वई आहे सभिनी खे हथ में मोबाइल आहे हर कोई चए थो मोबाइल ते ई कमु थिए मुंहिंजो वीडियो कॉलिंग हेलो कहिड़ो हाल आहे भाऊ अनिल थो ॻाल्हायां साम्हूं वारी बिल्डिंग मां हा हा ॿुधायो भाऊ पीअण वेठो हुउमि सोडा त मोकिलियो हिकु हा अचो थो छोकिरो अचो थो ओके ओके हा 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 20 minutes later. हेलो अरे भाऊ चकनो विसरी वियो यार चकनो ख़तम थी वियो आहे थोरो मोकिलियो त चकनो ठीकु आहे दादा अचे थो हा हा ओके ओके 20 minutes later. हेलो भाऊ वेठो हुउमि पीअण त ॿारनि चयो असांखे बि पीअणो आहे कोल्ड ड्रिंक त मोकिलियो ॿारनि लाइ दादा जाए होटल जो रूम सर्विस आहे इहो तव्हां हिकिड़ी फोन था कयो रखो फोन ज़िंदगी में काई प्रॉब्लम हुजे कहिड़ी बि शइ जो सॉल्यूशन खपे जुगाड़ खपनि असांजो किराने अंकल वेठो अथव हा दादा 1450 रुपया हाँ दादा विझोसि पन्नीअ में न दादा पनी कान अथव असां वटि दादा मां खणी कीअं न हेॾो सामान दादा तव्हां घर मां खणी अची बि आहे न मूं वटि आई न पनी मां छा कयां हाणे भाऊ मां न खणी आयो आहियां मां छा कयां हाणे हेॾो वॾो दुकानु आहे काई त झूनी पुरानी हूंदी काई त कढो दादा असांखे ॾंड था हणनि म्युनिसिपालिटी वारा तव्हां मां जेतिरो कमाईंदुमि न ओतिरो ॾंड भरींदुमि कहिड़ो मतिलबु पोइ दुकानु खोले वेठो आहियां मां अच्छा ठीकु आहे तव्हां पनी नथा ॾियो त ॿुधायो मूंखे मां खणी कीअं वञा तरीक़ो ॿुधायो हल मन छॾाए जाम टाइम खुटी गयो मुंहिंजो तूं हल एट द एंड आई होप तव्हांखे वीडियो वणी हूंदी असां हिन वीडियो खे मतिलबु जेको मुंहिंजे घर जे हेठां वारो किरानो स्टोर आहे न मुंहिंजे अंकल जो उते ई असां वही शूट कई बेसमेंट जे अंदरां ई असांजी एंट्री हुई त असां ॿाहिरि न वियासीं एंड ह्यूज शाउट आउट टू कमल टी जंहिं सां गॾु असां हिन वीडियो में कोलैबोरेट कयो मतिलबु मुंहिंजी त इहा फेवरेट आहे एंड आई एम श्योर काफ़ी ॼणा हिनखे ऑलरेडी पीअंदा ई आहिनि ऐं अगरि तव्हांखे इहा ट्राई करणी आहे त तव्हांजे रिटेल किराना स्टोर ते तव्हांजे आसे पासे में अवेलेबल हूंदी आई एम श्योर ऐं जिते न आहे उते उन्हनि जी अमेज़ॉन ते बि अवेलेबल आहे प्रोडक्ट तो ऑर्डर इट ऑनलाइन त डिस्क्रिप्शन में कॉन्टैक्ट लिंक कॉन्टैक्ट नंबर अमेज़ॉन लिंक सभु अवेलेबल अथव जस्ट डिस्क्रिप्शन में चेक कयो एंड थैंक यू मुंहिंजी सॼी टीम खे बिकॉज हिनखे शूट करण में काफ़ी टफ हुयो बिकॉज सभिनी खे अलॻि अलॻि पे बीहणो पए परे परे पे बीहणो पए कोई साम्हूं हुयो बि न त डायलॉग में कंफ्यूजन बि थिए बट इट गॉट मैनेज एंड डोंट वरी टेंशन वधीक न खणो आई एम श्योर काफ़ी माण्हू टेंशन में अॻियां छा थींदो इट्स ओके इट्स गोना बी ऑल राइट ऑल्सो फॉलो मी एन इंस्टाग्राम एट दिरवेन ऑफिशियल मां सभिनी खां वधीक इंस्टाग्राम ते पर्सनल अपडेट्स हुजनि वारा त जेके मूंखे फॉलो न कंदा आहिनि प्लीज़ फॉलो मी एन इंस्टाग्राम एट दिरवेन ऑफिशियल सो न्यू वीडियो जल्दी ईंदी त बाबा टिके जय झूलेलाल कमल चाय ट्रस्टेड क्वालिटी